कहना मान ले और इस बच्चे को गिरा दो यार। बिहारी बाबू, ये का बोलत हस तेहा? तेहा हमर प्यार के निशानी ला एक चुटकी भर में मिटा देना चाहत हस? अइसे कभू नहीं हो सके, कभू नहीं हो सके। तो ठीक है चंपा, अरे बिहारी बाबू कभी घुमा फिरा कर बात नहीं करता। तो क्लियर करो ना। ठीक है मुनीम, हम बात को क्लियर कर देते हैं। तो सुनो चंपा, अरे शेर का सवारी, अरे बिहारी बाबू से यारी, हर इंसान को पड़ता है भारी। अरे एक बिहारी सब पे भारी। ए चंपा रानी, अरे तुम्हारी जैसे लड़की, कुछ समझ में आ रही चंपा? अरे तुम्हारी जैसे लड़की मेरे जिंदगी में कई और कई चले भी गए। मेरा कहना मान ले चंपा, इस बच्चे को गिरा दो, इसी में तुम्हारा भलाई है। हालांकि तोर जिंदगी में कई लड़की आइस होही अउ कई लड़की गिस होही, लेकिन ये चंपा वइसा लड़की नो हे। ये बच्चा ले दुनिया में ला के रहूं, अउ तो ना गिरा के रहूं। तो ठीक है चंपा, इस बच्चे को दुनिया में लाना चाहती ना, तो चलो मैं तुम्हें एक सलाह देता हूँ। अरे जा, मैं तुझे, अरे 10 लाख रुपए देता हूँ। अरे 10 लाख रुपए कोई छोटा मोटा रकम नहीं है, ये दुनिया बहुत बड़ी है, किसी भी कोने में जाकर इस बच्चे की परवरिश कर। वाह बिहारी बाबू वाह, भूल मता दिल ला कि तू सिर्फ तोर प्यार के खातिर अपन बाप जइसे भैया, महतारी जइसे भौजी ला ए घर से धक्का मार के बाहर निकाल देंव। अउ आज ते मोर प्यार के निशानी ला एक दौलत के तराजू में तौलत हस। बड़ा आसानी के साथ बोल देस कि 10 लाख रुपया रख अउ कहीं जाके परवरिश कर ले करके। अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। अरे मुनीम। सरकार। ऐसे नहीं मानेगी रे। कैसे करो? एक काम करो बेटा। बोलो बेटा। मुझे बेटा बोलता है रे? गुरु डहर ले आवत रहेंव सरकार, केरा ल खाय रहेंव, जबान फिसल गे। बेटा। हाँ। इस जबान को संभाल कर रखना। ठीक है। अन्यथा ऐसा ना मुझे तुम्हारा जीभ ही काटना पड़ जाए। मौका नहीं दूंगा। नीचे उतरो। हाँ। और इसका हाथ को पकड़ो और हमारे हवेली से धक्का मार के बाहर का रास्ता दिखाओ। ठीक है। ओ चंपा, चलो गेट आउट अब। अरे यहाँ से निकलो बोले लो, इनकमिंग बंद, आउटगोइंग चालू। सत्तू, जइसे तो सरकार ले कहता, वइसे तो हर बात ला मानती। हाँ। एक बार, एक बार तो सरकार से बात कर देना भाई, कि चंपा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी सुधर जाही मोर भाई। अच्छा, ओतिक दिन ले ये मुनीम, ये सत्तू, आवाज तोर बर मुसीबत आइस, भाई कहाँ हस? जब ते मोर सरकार से प्यार करस, मोला पूछस, मुनीम, तोर सरकार से प्यार करूं कि नहीं कहिके? जा ना, मोर सरकार के आगू म जाबे अउ नाचबे। टेंगे, टेंगे, टेंगे। आवाज बर भाई कहत हस। मोर खातिर ना सही, ना सही, लेकिन ए कोख में बच्चा पलत हे, ओकर खातिर एक बार तो सरकार से बात कर देना भाई, मोर जिंदगी बन जाही भाई, मैं तोर पाँव परत हँव। चंपा, ते भाई के ते यहाँ लगिस हे चंपा। मोला लगिस हे, मोर सरकार मोर हर बात ला मानथे। हो सकथे यहू बात ला मान जही, ते तोर जीवन बन जही चंपा। मैं मोर सरकार ला एक बार मना के देखत हंव। ते भीतरी म जा, सोफा म बइठ, दीवाल टीवी चालू कर ले, अउ साथिया साथ निभाना धारावाहिक देखत रह। मैं मोर सरकार ल मना के आवत हंव। सरकार, ये सरकार। क्या है रे? काबर अइसने करथो कथों? तू बोलना क्या चाहता है रे? चंपा ल अपना लेव ना। वो भी मैं? हाँ। चलो मुनीम, एक काम करते हैं यार। कैसे? जो 10 लाख रुपए मैं चंपा को देने वाला था ना, हाँ। वो मैं तुम्हें दे दूंगा रे। तहान चंपा ल अपना लूं? नहीं समझे रे? तो चलो, मैं तुझे 20 लाख रुपए देता हूँ रे। अच्छा, ओकर बाद अपनाहू। अभी भी तुम्हारे दिमाग में कुछ नहीं घुसा रे। पूरा भूसा ही भूसा है ना। चलो कोई बात नहीं मुनीम। हाँ। तू मेरा खास मुनीम है। जी। मेरे जमीन जायदाद, हाँ। धन दौलत का देख रेख करता है ना? हाँ। तो आज के डेट में टोटल मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ। ला दे, ला दे, हमर जेब खाली हे दे। जेब खाली है ना? हाँ। मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ, चंपा उसके बच्चे को तू अपना ले। वाह जी, करम करे अपन अउ फल पाँव में, एक में एक फ्री कहाथे देख। अच्छा, तू फल नहीं पाना चाहता ना? हाँ। एक बात बतला रे। कैसे? तू खाना किससे खाता है रे? आपके खाथों सरकार। पैसा किसका लेता है? आपके लेथों सरकार। तो कहना मेरा ही मानेगा ना? आपे कहना मानहूँ दादा, आपे कहना मानहूँ। आपे मन तो मोर माई बाप हो, आपे मन मोर डौकी लइका हो। मुझे गौर से देख रे। धोखा है सरकार, धोखा है। अरे गौर से देख, मैं तुम्हें क्या नजर आ रहा हूँ। आप तो बबा जात हो। दिमाग में घुस गया हो? जी। अब एक काम करते हैं बेटा। हाँ। घुमा फिरा कर बात को नहीं घुमाते। हाँ। एक हाथ को तुम पकड़ो, एक हाथ को मैं पकड़ता हूँ, घसीट के इसे बाहर फेंकते हैं। ठीक है। पकड़ो। चलो, गेट आउट अब यहाँ से। अरे पकड़ो। चल, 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 चल। लड़की मेरे को ये करे समझती है, यूं धरा और चचकार के फेंक दिया। भे, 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 भे कर रही है। चंपा, बहिनी, अरे तैं रोत काबर हस? ओ ये बिहारी बाबू घर, एकर घर तोला का काम पड़ गे? इहाँ तैं का काम ले कहा? मैं लूट के मैं बर्बाद हो गया भैया। बहिनी, कइसे तैं बहके बहके जइसे बात करथस? अरे का दुख आ गे तोर ऊपर? का बात हे? ए भाई ला तो बता। भैया। हाँ, चंपा। तैं जानना चाहत हस ना कि मैं बिहारी बाबू घर का करत हूँ? हाँ, इहाँ तैं का काम ले कहा? तो सुन भैया, तैं सोचत होबे ना कि मैं राखी बर हंसी खुशी आए हूँ कहिके? हाँ। नहीं भैया, मैं हंसी खुशी नहीं आए रही हूँ। ये बात है। अब मैं सारा रिश्ता नाता का कहे? हाँ भैया, ये बिहारी बाबू के प्यार की खातिर अपन महतारी जैसे भौजी, अब आज के भैया ला अनाथ, पराया, ऐसे कई शब्द बोले भैया। अरे गाले धक्का मार के बाहर निकाल दिया। आज मोर प्यार इतना आगे बढ़ गे भैया कि मैं बिहारी बाबू के बच्चा के माँ बनने वाला। ये बात ला बताए बर मैं बिहारी बाबू घर आए रही हूँ। तब मोला ना अपना के ए घर से धक्का मार के बाहर। सके ते तोर छोटे बहिनी ला माफी दे दे भैया। ए तोर छोटे बहिनी ला माफी दे दे भैया। तोर छोटे बहिनी ला माफी दे दे भैया। बस कर चंपा, प्लीज। वाह रे दुश्मन, अरे वो बिहारी के प्यार में तो इतना अंधी हो गे कि माँ बाप जैसे भैया भौजी के ममता, अरे तुंहर दुलार ला भुला गे। अरे वही भैया भौजी जेन हमला छोटे ले बड़े करिस, हर ममता हर शौक ला पूरा करिस, तेकर तैं हमन ला ये सिला दे। अरे पापनीन, वो भौजी भौजी नहीं बल्कि वो तो मोर महतारी हे, जेन हमेशा अपन ममता के आंचल में छुपा के रखिस। अउ आज, आज तैं अपन स्वार्थ खातिर वो महतारी बाप जैसे भैया भौजी ला घर ले धक्का मार के बाहर निकाल दे रे पापनीन। अरे तोला तो ना बहन के मन भी शर्म लगथे। तोर जैसी बहिनी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे जी तो चाहथे कि तोला गला दबा के मार देंव। पर नहीं रे पापनीन, अरे तोला तो मिटा दूहूं, पर तोर पेट में बच्चा पलत हे ओकर पाप तो मोला लगही। मार दे ना भैया, ऐसे खड़े खड़े का देखत हस? ऐसे भी दुनिया में निकालहूं, देखही ते मन कही, देख, ओ पापनी ह काकर बाप ला लेके घूमत हे कहिके। वाह। मोर करा ये सब ला सुने के मोर करा शक्ति नहीं हे भैया। वाह चंपा। मार दे भैया, मार दे। आज तोला ये बात समझ में आइस? अरे का वो कदम उठाए के पहले बात ला नहीं सोचे? वाह रे वाह। आज ये भाई ला मिले भी तो वैसे मोड़ में कि जहां देखबे बस खाई ही खाई दिखथे। आखिर मैं करूं तो करूं का? पर हाँ, जे दिन ए भाई के कलाई में राखी बांधे रहे, वो दिन तोला ए भाई कहे रिहिस कि बहिनी, कभी तोर ऊपर मुसीबत आही, समय में ए भाई ला गुहार करबे, ए तोर भाई वो जगह में पहाड़ बन के खड़ा होही। ठीक हे मोर बहिनी, ए तोर भाई अपन वादा ला जरूर पूरा करही। पर चंपा, उठ मोर बहिनी, उठ। अरे, गलती तो हर एक इंसान से होथे, पर ओकरो तो कोई ना कोई उपाय निकलत होही ना, कोई उपाय तो होही ना। बहिनी, तैं अतेक अकली मत समझ अपन आप ला। अरे तोर भाई हवे अभी, तोर प्यार तोला जरूर मिलही। तैं पहली घर चल चंपा, घर चल। भैया। चंपा। मैं जाए बर जाहूं, लेकिन ये बच्चा। नहीं, नहीं, मोर बहिनी। अतिक अकेली काबर समझथे तैं अपन आप ला? अरे तोर भाई तो हवे ना अभी, तोर प्यार तोला जरूर मिलही। अउ वो बिहारी ला, वो बिहारी ला जरूर झुके ला पड़ही, जरूर अपनाए ला पड़ही। अउ ये बच्चा ला बाप के नाम दे ला पड़ही ओला। भरोसा रख ए भाई ऊपर, तैं पहली घर चल, सब बात बनही बहिनी, सब बात बनही। चल चंपा। नगमा। निषाद जी। नगमा, तैं सोचत होबे कोन ए कहिके? कोन हरे निषाद जी? मोर छोटे बहिनी चंपा हे। अच्छा। हाँ, चल घर ले जाए बर मोर सहयोग कर। ठीक हे निषाद जी। चल मोर बहिनी, चल। जो बोलेगा वही बहिनी चंपा, घर तो आ गे, अब रह तैं ये घर में। अउ मैं जात हंव महतारी बाप ला ढूंढे बर, अउ जब तक ओमन ला ढूंढ के नइ लाहूं, तैं ये घर में रबे चंपा। ठीक हे भैया। हाँ बहिनी। नगमा। निषाद जी। तैं मोर बहिनी के ख्याल रखबे ना? तैं मोर रहत ले अपन बहिनी के बिल्कुल चिंता मत कर निषाद जी। मोला तोर ऊपर विश्वास हे नगमा। निषाद जी। हाँ। मोला आप मन से एक ठो बात जानना रहिस निषाद जी। अरे, का बात हे? मैं जब ले तुंहर संग तुंहर गाँव आए हंव, हाँ। तब ले हर कोई के मुंह से बिहारी बाबू, बिहारी बाबू सुनथों। हाँ, हाँ। आखिर ये बिहारी बाबू है कोन निषाद जी? बिहारी बाबू ला पूछे? हाँ। नगमा, बिहारी बाबू आय तो बिहार के रहने वाला, पर 20 साल से ज्यादा होगे जेन हमर गांव में आके बसे हे। अउ हमर जैसे गांव के सब भोला भाला किसान मन ला अपन चंगुल में फंसा के, अपन माया जाल में फंसा के हमर गांव के एक बहुत बड़े जमींदार बने बैठे हे, सरकार बने बैठे हे, वही बिहारी आय नगमा। निषाद जी। हाँ। मैं जब ले अपन बिहार ले तुंहर छत्तीसगढ़ आए हों, तब ले अपन पर्स में एक ठो तस्वीर लेके चलत हों निषाद जी। तस्वीर लेके चलत हो? कहीं बिहारी वो तो नो हरे? दिखा। हाँ, ये तस्वीर तो बिहारी बाबू के, पर ये तोर पास कैसे नगमा? ये मोर भाई हे निषाद जी, मोर भाई हे। मोर बचपन के मोर भाई हे निषाद जी। कहा? ये बिहारी तोर भाई हरे? अच्छा करे नगमा, अरे बता दे कि बिहारी के बहन अस। चल, तैं तो तोर गांव तुंहर घर में पहुंच गे हस। चल, पहली तोला तुंहर घर पहुंचा देथंव। नहीं, नहीं, निषाद जी, जेन आदमी ह एक नारी के इज्जत, ओकर सम्मान करे ल नहीं जानिस निषाद जी, ओकर घर में मोला नहीं जाना हे निषाद जी, मोला नहीं जाना हे। बस कर नगमा, बस कर। अरे तोर जुबान में शब्द सुन के ना, तोर इज्जत तो मोर हृदय में अउ ऊंचा होगे। ठीक हे नगमा, तैं ये घर में रहना चाहत हस, ये घर में रह। ये मोर बहिनी के ख्याल रखबे ना। ठीक हे निषाद। मैं जात हूँ अपन भैया भौजी ला खोजे बर। भैया, भौजी, कहाँ चल देव तुमन ह? का ये घर ला छोड़े के पहली तोला ये बेटा के ख्याल नहीं हे? कस मोर भाई, तोला ये अपन छोटे भाई के ख्याल नहीं हे? अरे का ये भाई तोर ले अलग रह सकथे? नहीं मोर भाई, अगर तैं कोनो जगह होबे अउ ये भाई के पुकार के तोर कान तक जात होही मोर भैया, तो ये भाई के आवाज ला सुन के तैं आजा मोर भाई, आजा मोर भैया, आजा मोर भाई, आजा। याद आती है जब करम तेरे, मेरी आंखों से अश्क बहते हैं। तेरे एहसानों का बदला मैं चुकाऊं कैसे? बहते आंसू ये मुझसे कहते हैं, बहते आंसू ये मुझसे कहते हैं। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, तेरे लिए जिंदगी अधूरी है। लौट के आजा। भैया, तैं नहीं आ सकस। अरे कहाँ ले आबे? तैं तो मोले बहुत दूरिहा चल देस ना। पर भाई, अरे एक भाई रहिस हे भगवान राम, जब ओला वनवास होइस ना, तो अपन भाई लक्ष्मण ल अकेला नहीं छोड़िस। अरे अपन साथ लेके गिस, पर तैं भाई ल कैसे भुला गेस भैया, कैसे भुला गेस? देख मोर भाई, अगर तैं नहीं आबे, आके भाई ल अपन हृदय से नहीं लगाबे, तो छोटे भाई, ई करा भैया, भैया कहिके आवाज लगा के अपन मुसीबत आ गे हे, जो मंदिर के सामने में आके रोवत हे, पर ना जाने आज मोला कइसे लगत हे, अइसे लगत हे जइसे मोर बेटा मन्नू लाल ह गिड़गिड़ात हे, रोत हे तइसे। जाके देख लेथों। बाबू। भौजी। बाबू। हमर बाबू। जीना, जीना, जीना। थोड़ा गुलाम। माई तेरी चुनरिया रंग लाए। भौजी, मोर महतारी, काबर मुंह फेरत हस ए बेटा ले? का गलती होगे तोर बेटा ले? नहीं मोर महतारी, ए बेटा ले दूर मत जा। ए बेटा तोर ले दूरिहा नहीं रह सके, तोर ले दूरिहा नहीं रह सके। जब जब मुझ पे उठा सवाल, माई तेरी चुनरिया रंग लाए। वाह माँ, नहीं अपनास ए बेटा ला, नहीं बुलास अपन पास। कस माँ, अरे का इही दिन भर अपन ए बेटा ला ओ ममता के छइहां म छोटे ले बड़े करे? अब आज ए बेटा से अइसे का गलती होगे माँ? अइसे का गलती होगे? जेन ए बेटा के सर से ममता के आंचल हटा। नहीं, नहीं, मोर महतारी, अइसे मत कर। अति बड़े सजा मत दे बेटा ला। वाह माँ, नहीं अपनास, नहीं बुलास। अरे एक बार तो ए बेटा ला अपन हिरदय से लगा ले माँ। अरे लगा ले ना माँ। माँ, तू इतनी दूर क्यों है माँ? काबर ए बेटा ले दूर जाथस माँ? बता नाराज क्यों है माँ? कोन बात बर ए बेटा ले नाराज हस माँ? मैं तेरा हूँ, बुला ले तू मुझे, दिल से लगा ले तू। एक बार ए बेटा ला अपन दिल से लगा ले, अपन हृदय से लगा ले। अरे लगा ले ना माँ, ए माँ। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? बुला ले तू, गले दिल से लगा ले तू। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ, बुला ले तू, गले दिल से लगा ले तू। बाबू, काबर रोथस बाबू? मैं रोत का हूँ भौजी? अरे ये तो खुशी के आंसू आय कि मोर महतारी मिल गे कहिके। पर देखथों यहाँ मंदिर में, यहाँ का करत हो भौजी? माता रानी के सेवा करत अपन जिंदगी बितात हन बाबू। का? माता रानी के सेवा करत अपन जिंदगी बितात हो? हाँ या। तो का भैया घला संग में हे? हाँ, तोर भैया घलो संग में हे बाबू। तो कहाँ हे भौजी? कोन जगह हे मोर भैया? भैया। हाँ गौरी। देखो तो हमर मंदिर में कोन आए हे वो? कोन आए हे वो? लाल। हाँ भैया, तहीं हा। हाँ, तोर आँखी से आंसू मोर भाई। भैया, ते तो अइसे पूछथस कि तोर भाई ला कोई बात के खबर नहीं हे। ये मंदिर में का करत हो भैया? ये मंदिर में? हाँ। माता रानी के पूजा पाठ करत, सेवा करत अपन जिंदगी बितात हन मोर भाई। नहीं मोर भाई, तुंहर जगह ये मंदिर नहीं, बल्कि वो घर एक मंदिर आय, जेला ते स्वर्ग से सुंदर कहस। अउ आज वो पवित्र मंदिर जइसे घर ला छोड़ के इहाँ। नहीं मोर भैया, मैं तुमन ला ले जाए बर आए हंव। चल भाभी माँ साथ वापस घर चलो भैया। नहीं। भैया। अरे हम तो एक अनाथ, एक पराया अन मोर भाई। नहीं, नहीं भैया। अरे उहाँ के धन दौलत सारी संपत्ति तो तुमन ला शोभा दिही मन्नूलाल। नहीं, नहीं मोर भैया। नहीं भाई। अइसे मत बोल। अरे मोर संपत्ति, मोर जायदाद तो तुमन हरो, अउ तुमन नहीं तो संपत्ति वो जायदाद का काम के। देख मोर भैया, अरे ननपन ले तो महतारी बाप के प्यार ला नहीं जाना, जब ले जाने सुने के लइक होएन, बाप के दुलार अउ महतारी के ममता तुंहरे करा ले पाए हन। अउ आज बेटा ला अनाथ, नहीं मोर भैया, ये बेटा ला महतारी के ममता से अलग मत कर मोर भाई, ये बेटा ला महतारी के ममता से अलग मत कर मोर भाई। चंपक भैया, जब बाबू अतका प्यार से लेगे बर आए हे वो, चल ना हमन अपन घर लौट जथन चंपक भैया। गौरी, ओ घर में जाए के तुंहर विचार हे, तो एमे मोला इनकार करे कोई बात नहीं हे, महूँ जाए बर तैयार हों। महाराज। हाँ बेटा। गुरुदेव, ए मोर छोटे भाई मन्नूलाल महाराज, ए मोर छोटे भाई। बेटा, ये स्वार्थ मतलब की दुनिया में कोई काकरो नहीं बेटा। एक भाई एक भाई के नहीं हो सके, एक बेटा एक बाप के नहीं हो सके, पर ते तो बहुत बड़े किस्मत वाला हस, जे तोला भरत जइसे प्रेम करइया भाई मिलिस हे। जब तोर भाई तोला लेगे बर आही ना बेटा, तो खुशी खुशी कर साथ चले जा बेटा, खुशी खुशी कर साथ चले जा। महाराज, जाए बर तो घर भी जाबो, पर साथ में आप ला हमर संग जाए लगही। हमर छोटी सी आंगन, छोटी सी कुटिया गुरुदेव, आपके चरण के हमर पवित्र हो जाही महाराज, पवित्र हो जाही गुरुदेव। मोर जाए से तुमन ला खुशी मिलथे ना, तो जरूर जहूँ तुंहर घर बेटा, ले चलो बेटा। चलो महाराज। चलो महाराज। चांद गगन से चंपा, बहिनी, एती आ चंपा। देख बहिनी, मैं कहिके गे रहेंव ना कि अपन महतारी बाप ला खोजे बर जात हंव, अपन साथ में ले आहूँ चंपा। जा, जाके ते उंकर के ले माफी मांग ले। नहीं भैया। बहिनी। मैं अइसे कोन से मुंह से कहूँ कि भैया मोला माफ कर दे कहिके? नहीं भैया, मोर करा अतेक शक्ति नहीं हे भाई। अरे पगली, अतिक धीर मत हो ते। ते महतारी बाप के हिरदय ले झांक के नहीं देखे हस चंपा। ओकर हिरदय तो समुद्र के समान अथाह हे, जिहाँ हजारों नदी के गंदा पानी जाके समाहित हो जाथे। अउ बहिनी, वइसने किसम से हमर भैया भौजी के हिरदय हवे, त जाके तो देख रे, तोला जरूर माफ करही। जा मोर बहिनी, जा। भैया, हे भैया। मोर से बहुत बड़े गलती हो गे भैया। कहते भैया, अगर लइका गलती कर देथे, त ओकर माँ बाप मन सुधारथे। जे चंदा ला देखे बगैर तोर हाथ ले कौंरा नहीं उठे। आज वो चंपा एक पर्दा के आड़ में खड़े हे भैया। एक बार ए तोर चंपा बहिनी ला, चंपा बहिनी। के बुला दे ना भैया। बस एक बार चंपा बेटी कह के बुला दे ना भैया। चंपा बेटी कह के बुला दे ना। वाह चंपा, तैं मोला माफी मांगथस बहिनी? अरे वहू एक अनाथ, एक पराये ल माफी मांगथस। अरे मैं कौन होथों तोला माफ करने वाला? पर तैं तो बात ल कह के भुला गे, पर तोर कहे हुए बात ला अभी तक मैं भूले नहीं हों बहिनी, भूले नहीं हों। तैं मोला कहे रहे ना, अरे शंकर लाल, अरे अनाथ, अरे तोर मरे दाई के बाद ते अंगना में दोबारा लौट के आबे कहे रेहेस ना। पर बहिनी, तैं तो अपन वचन ल निभा डरे, पर मैं तो गरीब ये भाई तोर वचन ल नहीं निभा सके हूँ। पर मोला तो तुंहर मन के मया अउ दुलार, मोला प्रेम ह धर गए। तेकर सेती अपन मरे दाई के दोबारा आ गए, चंपा, दोबारा आ गए। ले ठीक हे भैया, अगर एक औलाद के गलती ला ओकर माँ बाप क्षमा नहीं कर सके, त महूँ ए दुनिया में जी के का करूँ? ओकर ले अच्छा मैं अपन ही तन के कपड़ा में अपन गोड़ ला चंपा, ये तैं का करे बर जात हस बेटी? मोला मर जान दे भौजी, मोला मर जान दे। ये उत्तर मिल बेटी, मैं तोला का कहे रहे हूँ? जब भी तोर ऊपर कोई मुसीबत आही, ये महतारी गोहार कर लेबे, ये तोर महतारी तोर दुख में खड़े हो जाही कहि के चंपा। मोला माफ कर दे भौजी, मोला माफ कर दे। अतना आसानी से कहत हस चंपा, मोला माफ कर दे अइसे कहिके। जे गलती ला तैं करे हस, वो गलती ला अगर मैं करहूँ, त तोर अउ मोर में अंतरे का रहि जाही चंपा? ये दुनिया में बेटा भले कुपुत्र हो जाथे, पर माता कभी कुमाता नहीं होय चंपा। उठ जा बेटी, उठ जा चंपा। चंपक भैया, लइका मन जान में गंदा कर देथे वो, ओला कोनो काट के नहीं फेंके चंपक भैया, बल्कि ओला धोए बर लगथे। वइसने किसम के नोनी से गलती होगे, नोनी हमर बेटी हरे, अगर ओकर गलती ल हमन माफ नहीं करबो, त कोन माफ करही चंपक भैया? अगर ये दुनिया में कोई काकरो गलती ल माफ करथे ना चंपक भैया, ओला तो ऊपर वाला भगवान घलो माफ कर देथे वो। मैं नोनी के तरफ से हाथ जोड़ के तोर से माफी मांगत हों, नोनी ल क्षमा कर दे चंपक भैया। वाह गौरी वाह, अरे तैं कौन अइसे माटी के मूरत से बने हस रे? अतका दर दर के ठोकर खाए बाद, अतका दुख तकलीफ झेले के बाद, ये चंपा ल तैं अपन ममता के आंचल में छिपा के रख लिए। वाह गौरी वाह, मैं तो सुने रहे हों, ये जनम देवइया ल ही महतारी कथे का कहिके, पर भौजी घले एक महतारी होथे। पर तैं मोला एक साबित करके बता दे, साबित करके दिखा दे गौरी, तोरे जइसे ल कथे भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी। नगमा, नगमा। निषाद जी। हाँ नगमा, मैं तोला कहि के गे रहेंव ना कि अपन भैया भौजी ल खोजे बर जात हों, हाँ। अपन साथ में ले आहूँ। जाके तैं ओकर साथ मिल ले, इही मन आय हमर भैया भौजी, इही मन आय हमर महतारी बाप। ठीक हे निषाद जी। पाँव परत भौजी। खुशी रह नोनी। पाँव परत भैया। खुशी रह बेटी। ए मन्नूलाल। भैया। अभी जो लइका पाँव परिस, ओला त मैं पहिचानत नहीं हों, ए कोन हरे गा? कहाँ ले पहिचानबे भैया? नाम तो एकर नगमा हे, पर हम दूनों एक ही साथ एक ही कंपनी में काम करथन। अच्छा। जब गांव आत रहेंव ना, तो कथे कि तैं अपन गांव जात हस तो महूं ला अपन साथ ले चल। काबर मोला गंवई गांव घूमे के बड़ शौक हावे। कहेंव तैं अपन साथ ले चलबे, तो वहां जाके वहां का भाव, रीति रिवाज, रहन सहन महूं देख परख लूं। अइसे करके बोलिस तो अपन साथ में ले आहंव भैया। बने काम करे, शहर के लइका आय, हमर गांव देहात में आके गांव के एक हाव भाव, एक रीति रिवाज, एक वातावरण ला ए लइका खुदे सीख जाही गा। ठीक हे भाई, ठीक हे। भैया। हाँ। एक बात अउ हे। का बात हे? ए तो जानत हस कि चंपा अउ बिहारी बाबू के बीच में प्रेम संबंध हे तेला। हाँ, मैं जानत पर भैया, इकर दोनों के मया ना अतिक आगे निकल गे हे कि आज के समय में चंपा ओकर बच्चा के माँ बनने वाले हे भैया। वाह, वाह। ये मैं का सुनत हंव मोर भाई। अरे मोला तो कोई अक्कल नइ आथे मन्नूलाल। अइसे कोई अक्कल बता, अइसे कोई उपाय बता, जेमे कि हमर मन के काम बन सके मोर भाई। भैया, छोटी मुंह बड़ी बात, मोर एक विचार हवे। हम दूनों भाई जाथन बिहारी बाबू के पास, ओकर कर जाके हमर बहिनी के बारे में अर्जी विनती करबो। अरे समय लगे ओकर पैर पड़ लेबो। बिल्कुल। काबर हमर बात ला नी मानही? माने लगही। आखिर गलती के हकदार तो वहू हे ना। हाँ। चल भैया, जाथन बिहारी बाबू कर। ले चल भाई, दोनों भाई। बाबू। भौजी। कहाँ जात हव वो? वो बिहारी बाबू करा। बिहारी बाबू करा? हाँ भौजी। बिहारी बाबू बड़े बड़े के बात ला नी माने, त ओ का तुंहर बात ला मान जाही बाबू? हो सकथे भौजी। अइसे नइ हो सके बाबू। तेकर ले अइसे करो, ये गांव के दू चार झन सियान ला संग में धर के चल देव, जरूर तुंहर बात ला मानही। हाँ। हे मन्नूलाल। भैया। ये तोर भौजी सही बात ला कहत हे। हाँ। अगर हमन दोनों भाई बिहारी बाबू घर जाबो ना, तो दोनों भाई हम झगड़ा लड़ई होबो। ओकर से अच्छा ये हे कि ये गांव के सियान मन ला बुलाबो। ये गांव के सियान मन हमर मन के काम ल बनाही भैया। ये गांव के सियान मन हमर मन के नीति अउ न्याय करही मोर भाई। ठीक हे भैया। निषाद जी, गांव बिहारी के आप मन में अउ तुंहर बस्ती वाले मन में इतना ज्यादा दबदबा हे कि आप सब मन ह ओकर से इतना ज्यादा डरथो। हाँ नगमा, पूरा गांव डरथे ओकर से। निषाद जी। हाँ। आप सब मन ला ओकर से नहीं डरना चाहिए निषाद जी। हाँ, हाँ। काबर कि हमर भारत के संविधान में लिखे गे हे कि प्रत्येक व्यक्ति ला समानता के अधिकार हे। प्रत्येक व्यक्ति अपन सम्मान अउ अधिकार के लिए लड़ सकथे। आप मन ला भी लड़े ला पड़ही अउ वो बिहारी ला हारे ला पड़ही। चलो, मैं भी चलथों आप मन के साथ। ठीक हे नगमा। ए नोनी बिल्कुल सही बात ला कहाथे बेटा। हाँ महाराज। जो आज एक में नहीं, दो में नहीं, तीन में नहीं, बल्कि चार में ताकत हे बेटा, जो बड़े से बड़े आदमी ला झुका सकथे, तब बिहारी कोन खेत के मूली ए? चलो जाथन बिहारी बाबू के पास। ले चलो महाराज। चलो, चलो। बेटा, वो जो दिखत हे ना सामने में, वही हरे बिहारी बाबू के घर। ले न आवाज लगाओ महाराज। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू, बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। कोन बे? वाह रे डेढ़ गोड़ के मुनी, आदमी के घलोक परख नहीं तोला। या महाराज हरो का कहा? मोर से गलती हो गे महाराज, धुरिहा ल पाँव परत हों, धुरिहा ल आशीर्वाद देव। ते धुरिहा ले खुश रह बेटा। हाँ, हाँ, धुरिहा ले खुश हों। कस मुनी। काये? अकेला आथस? त काकर सन आहूँ जी? कहाँ तोर सरकार हा? काबर? बुलाती मोला ओकर से काम हे। नहीं, अगर ये नाचा वाला मन ला पैसा दे बर कम पड़त होही ना, त मोला बोलो, सारी पैसा मैं अकेला अपन जेब से गन के अभी दे देत हूँ। बेटा मुनी। हाँ। ए धनेली गांव के आयोजक समिति में इतना पैसा, इतना पैसा कि चाहबो ना, हाँ, हाँ। तोला अउ तोर सरकार ला, ओ पैसा जब वो अइसन मत करहू महाराज, मैं अभी कुंवारा हूँ। तब बुला तोर सरकार ला। हाँ, सरकार, ये सरकार। अरे क्या है रे? चला, तोर छट्ठी के दूध ला याद दिलाही ए डहा। ए! महाराज बलाथे के महाराज। बेटा, जबान पर लगाम लगाना सीख ले। हाँ, हाँ। क्या बात है पुजारी जी, मेरे घर में मन्नूलाल, शंकरलाल और ये गांव का समाज क्यों है, क्या बात है? बिहारी बाबू, तैं कोनो चंपा नाम के लड़की जानथस कि नहीं जानस? अरे मैं किसी चंपा नाम की लड़की को नहीं जानता। क्यों रे मुनीम? बिल्कुल सरकार। बेटी चंपा। महाराज। ए तो तोला नहीं जानों कथे बेटी। बिहारी बाबू, आज तो तोर घर में मोर भैया मन तक आए हे। मोर खातिर ना सही त ना सही, लेकिन एक कोख में पलत हे, ओ बच्चा खातिर हाँ कहि दे। बेटी, महाराज। ये तुंहर बीच के बारे में कोनो जानथे का बेटी? महाराज, हमर बीच के जो बात हे ना, ओ बिहारी बाबू के अउ मुनीम सत्ता जानथे महाराज। हट! फालतू बात मत कर। इहाँ मोला हिसाब किताब ले फुर्सत नइ मिले, इकर लफड़ा म पड़े रहा। वाह रे मुनीम, का चंपा बेटी ला अपन मान सम्मान के परवाह नइ हे का? मैं नइ जानंव जी। झूठ बोलत हे का? वो जाने। ते सच सच बता मुनीम, नहीं ठीक नइ होय। सही बात हे महाराज, ये हमर सरकार अउ चंपा के ना अब्बड़ दिन के टकाटक, टकाटक चलत हे। वाह रे नमक हराम, मेरा नमक खाकर मुझसे दादागिरी रे। तर, तोर नमक अब सिट्ठा पर गे। हाँ बेटा, मैं सब समझ रहा हूँ रे, तू बंदर की तरह इधर भी गुलाटी मार रहा है, इधर भी गुलाटी मार रहा है, सब मेरे समझ में आ रहा है रे। वो तो समय के हिसाब से चलत हंव। अच्छा, समय के हिसाब से चल रहा है ना? हाँ। मैं तेरे को आगे पीछे देख लूंगा रे। ले रहन दे, बाद में सोचबो। ठीक है बेटा, ठीक है। बिहारी बाबू। हाँ पुजारी जी। जब ते कर्म करेस ना, त कर्म के निर्वाह कर बेटा। आज नहीं तो कल तोला एक धर्म पत्नी के आवश्यकता पड़ही। अउ जब ते चंपा बेटी साथ कर्म करेस ना, तोला अपन पत्नी के रूप में स्वीकार कर ले बेटा। ये चार समाज के आशीर्वाद मिलही। एक बार मोर कहना ल मान के देख, तोर जीवन धन्य हो जाही। ए पुजारी जी, अरे मेरे मंदिर में रहता है और मेरा ही अन्न खाता है और मुझे ज्ञान की बात सिखाता है। यहाँ चल जाओ। बाकी तोर मर्जी। हे बिहारी बाबू, मोर बहिनी चंपा अपन घर दुआर, अपन बसे बसाए घर ल छोड़ के आज तोर मया खातिर आ गे हे। मोर बहिनी के भविष्य ले सवाल नहीं, ओला जीवन साथी के रूप में स्वीकार कर ले बिहारी बाबू। मैं तोर से हाथ जोड़ के विनती करत हूँ बिहारी बाबू, विनती करत हूँ। ए शंकरलाल, अरे तुम्हारी बहन किसकी पाप को लेकर चल रही है और मुझे सौंपना चाहता है, ये कभी नहीं हो सकता शंकरलाल, कभी नहीं हो सकता। ए बिहारी बाबू, अरे जबान संभाल के बात कर। कतिक आसानी से कहि दे कि काकर पाप ला लेके घूमत हे। वाह बिहारी बाबू, अरे जब वो पाप के हकदार तैं खुद हस, तो काबर अपन आप ला बचाए जात हस? देख बिहारी बाबू, अरे अभी भी समय हे, मान जा। अउ अगर तैं कहीं नहीं मानबे ना, तो हमर करा अउ रास्ता हवे। अरे जाबो कानून के पास, जब ओकर डंडा तोला पड़ही ना, तो सारी अकल ठिकाना म आ जाही। मन्नूलाल, अरे मुझे कानून की बात सिखाता ना, अरे कानून वाले के सामने मैं एक नोट का बंडल फेंकता हूं ना, तो कानून वाले आगे पीछे मेरे दुम हिलाते हुए चलता है और मुझे कानून की बात सिखाता है। मन्नूलाल, जिस तरह से सीधी कदम होकर मेरे हवेली तक आए हो ना, उसी तरह उल्टी कदम होकर अपने अपने घर को लौट जाओ। समझ में आ रहा है तुम लोगों को? वाह भैया वाह, दिखा दी अपनी बिहारी औकात और जज्बात को। अरे तू कौन है जो मुझे भैया बोलती है? मैंने तुम्हें इस गांव में कभी नहीं देखा। अच्छा, मुझे नहीं पहचान रहे हो भैया? अरे नहीं। अरे पहचानोगे भी कैसे? लेकिन इतना तो याद होगा भैया, जब बिहार में नक्सलियों ने बम कांड किया था। अरे उस बम कांड को मैं अच्छी तरह से जानता हूँ। उस बम कांड में मेरे माता पिता और मेरी छोटी सी बहन थी, वो भी जलकर खत्म हो गया था। देखो इस तस्वीर को, इसे तो पहचानते होगे। ये फोटो तुम्हारे पास कैसे? ये तो मेरी छोटी बहन नगमा की फोटो है ना? मैं वही नगमा हूँ भैया, मैं वही नगमा हूँ। तुम्हारी बचपन में जो बिछड़ी हुई थी, मैं वही नगमा हूँ भैया। मोला नी लगे। ते कहाँ रेगड़ी, अउ ये कहाँ मोटा। क्या तू मेरी छोटी बहन नगमा है? आ बहन, एक बार गले लग जा। छी! धिक्कार है भैया, धिक्कार है। आज जो खुशी आपको मुझे देख के हो रही भैया, उतनी ही दुख, उतनी ही पीड़ा आज मैं आपको देख के महसूस कर रही हूँ भैया। जरा तो सोचो भैया, आज आपने जो गंदे घिनौने दुष्कर्म चंपा और जो अत्याचार उसके परिवार के लोगों के साथ किया है, वही किसी ने तुम्हारी अपनी बहन नगमा के साथ किया होता तो क्या तुम अपनी बहन नगमा को दर दर की ठोकर खाने के लिए छोड़ देते? अरे बता कौन है, इसी समय उसे जमीन में दफन कर दूंगा मैं। वाह! जब खुद पे बात आई तो लगी कलेजे में आग। तो सोचो भैया, चंपा और उसके परिवार के लोगों में क्या बीत रही होगी भैया। बोलो भैया, बोलो, आखिर चुप क्यों हो? बोलो मोटा, बोलो। फूलबन ढीला पड़ गया। बेटा, तू मरना ही चाहता है क्या रे? नहीं, जीना चाहता हूँ। फिर इधर आ। हाँ। सही बात है बहन, तू सच बोलती है। अरे, जो कर्म करता है, फल तो उसी को मिलना चाहिए। अरे, मैं धन दौलत पाकर इतना अंधा हो गया था कि मैं नारी का सम्मान करना भूल गया। अरे, जब मैं बिहार से इस छत्तीसगढ़ के छोटे से गांव आया, अरे, यहाँ के भोला भाला इंसान को उन्हें 10,000 रुपये देकर उनसे मैं 50,000 रुपये वसूली करता था। ऐसे करते करते मैं इस पूरे गांव का सरकार ही बन गया है। अरे, यहाँ तक कि मैं छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा को भी मैं समझता हूँ। सही बात है बहन। अरे, जेन पाप ला मैं करे हूँ, ओला तो ऊपर वाले माफ नहीं करे, त इंसान ह मोला का माफ करे? हाँ, लेकिन अरे, छत्तीसगढ़ के समाज ला एकता के समाज कहे गे हे, अउ इही समाज ला गंगा कहे गे हे। आज अगर ये गंगा में डुबकी लगा लेथों, तो जतिक मोर पाप हे, वो सब धुल जाही। सही बात है। अरे, मोर से बहुत बड़ गलती होय हे, अउ चंपा के साथ मोर संबंध रहिसे, अउ ओकर कोख में जो मोर प्यार के निशानी पलत हे, वो मोरे हरे बहन। अरे, मोर से बहुत बड़ गलती होय बहन, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ। वाह भैया, माफी, माफी, माफी इतनी आसानी से? सोच भी कैसे सकते हो कि आपको इतनी आसानी से माफ कर दूंगी? माफ तो मैं आपको सिर्फ एक शर्त पे करूंगी भैया। बता बहन, तोर एक शर्त का, तोर 100 भी शर्त होही, ओला मैं पूरा करे बर तैयार हूँ बहन। चंपा और उसके कोख में पल रहे बच्चे को अपनाना होगा भैया, अपना नाम देना होगा भैया, तभी तो मैं माफ करूंगी, वरना भूल भी जाना कि तुम्हारी कोई अपनी बहन नगमा भी थी करके। नहीं, नहीं बहन, अरे ऐसे तो मत बोल। अरे बचपन से बिछड़े रहेस, आज मोला मिले हस, का मैं तोर इच्छा ल पूरा नहीं करहूं? आज तोर कसम, अबे चार समाज के सामने कसम खात हूं, चंपा अउ ओकर कोख में जो प्यार के निशानी पलत हे, ओला मैं अपनाए बर तैयार हूं बहन। ठीक है भैया। बहन चंपा, आओ इधर। मैं इस चार समाज के सामने में बहन चंपा का हाथ अपने बड़े भैया के हाथों में देती हूँ। और भैया, मैं आपसे ये उम्मीद करती हूँ कि आज तक आपने जो सारी गलतियाँ की हैं, आज के बाद दोबारा ऐसी गलतियाँ कभी नहीं करेंगे भैया। ऐसा नहीं होगा बहन, मैं तुमसे वादा करता हूँ। ठीक है भैया। शंकर भैया। हाँ भैया। ऐसे तो, अरे तोर बहन तो मोर घर में जातेच हे। हाँ। तो आपसे भी मोर एक ठन निवेदन है भैया। बताओ भाई। मैं अपन बहन के हाथ ला आपके छोटे भाई मन्नू लाल के हाथ में देना चाहत हूँ भैया। ऐसे आपके विचार ठीक है, पर एक बार मन्नू लाल भाई पूछे लगही, ओकर विचार का है, एक बार पूछ ले भाई। ठीक है भैया। मन्नू लाल। हाँ बिहारी बाबू। भैया। हाँ। मैं अपन बहन के हाथ ला तोर हाथ में देना चाहत हूँ भाई। अच्छा। तहूं ल कुछ बोलना है का? का बोल सकत हूँ भैया, जेन बात आप कहत हो, अगर नगमा ला स्वीकार होही ना, तो मोला कोनो एतराज नहीं है। ठीक है भैया। बहन नगमा। हाँ भैया। बहन, तोर हाथ मन्नू के हाथ में देना चाहत हूँ, का मन्नू तोला पसंद है, का नहीं है, तहूं ल बता दे बहिनी। भैया, जेन आदमी के वजह से मैं अपन बचपन के बिछड़े हुए मोर बाप जैसे भाई ले मिल गेंव, ओकर संग मोला जिंदगी गुजारे में कोनो आपत्ति नहीं भैया। भैया, निषाद जी एक बहुत नेक दिल इंसान हे भैया। भैया, मोला निषाद जी ना पसंद हे भैया। Oh my God! वाह बहन, अरे बहुत अच्छा बात बोल देस। अरे मोर दिल में जो बोझा रिहिसे, वहू आज हल्का हो गे। भाई, मोर बहन के हाथ ला ते संभाल, अउ ते सुख से रखबे ना? जरूर भैया। अइसे तो मैं हा, अरे अइसे अइसे गलती करे हों, जे माफी के काबिल नहीं हे। एक ठन अउ गलती करे हों, ओकरो अगर माफी ला ये चार समाज के सामने अगर मांग लेथों, तो मोरो दिल ला तसल्ली मिल जाही। गौरी, ए गौरी। काय भैया? गौरी, मैं तोर ऊपर अतिक अत्याचार करे हों, लेकिन वाह नारी, आज ये चार समाज के सामने कुछू नहीं बोलेस। अरे नारी हो तो तोर जइसे, जो एक टूटते हुए घर ला एक सूत्र के बंधन में बांध देस। अउ धिक्कार हे मोर जइसे पापी ला। अरे यहाँ तक मैं तो सतीत्व की परीक्षा लेना चाहेंव, लेकिन वाह गौरी, ते अपन सतीत्व म अडिग रहेस अउ गंगा जल के समान पवित्र रहेस। लेकिन आज इही चार समाज के सामने अगर ते मोला माफ कर देबे गौरी, तो महूं तर जाहूं गौरी, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ। ये धनेली गांव के दाई ददा हो, मोर सरकार जतिक गलती करे हे, ओ मोरो सहयोग हावे, मोला माफी दुहू, अउ ये रोगहा ल माटी दुहू। मोला माफ कर दे गौरी, मोला माफ कर दे। उठ जा भैया, मैं तो तोला कब के माफ कर दे हों भैया, जब से मैं तोला अपन भाई माने रहे हों भैया। वाह गौरी, ते तो आसानी से मोला माफ कर देस। ओ ऊपर वाले से उही दुआ मांगहूं, एक मोर बचपन के बिछड़िस वो बहन आज मोर किस्मत से मिल गे, तो भगवान से इही चाहूं, आज मोला एक बहन नहीं, आज मोला दो बहन मिल गे। अउ वइसे भी आज रक्षाबंधन के त्योहार हे, ए आज तक ए मोर सूने कलाई खाली रहिसे, ओमे राखी ल बांध के ते मोला तार देबे गौरी, तार देबे। जरूर राखी बांधहूं भैया। बस गौरी, इही आशा रहिस तोर से। सरकार। हाँ। आप सबके जोड़ी ह बन गे, मोरे ह बाज गे सरकार। इही धनेली गांव में एकाध झन होही, त मोरो बर खोज दे रहते सरकार। त का तहूं ल शादी करना हे रे? हाँ। त का आहा उमर में शादी करबे रे? सरकार। हाँ? कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? क्या बात है! कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? अच्छा। बूढ़े इश्क करते हैं, पर शक कोई नहीं करते। मतलब तोला शादी करनाच हे का? हाँ, हाँ, हाँ। त एक काम करथन ना। कैसे? हमर यहाँ जो खाना पकाथे ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर ओकर पति से तलाक हो गे। हाँ। ओकर साथ तोर शादी ला कर देबो। सरकार। हाँ। ओकर अउ मोर ना। अच्छा। अब्बड़ दिन के सेटिंग हे, सेटिंग। अरे यार, त ते पहिली मोला नहीं बता सकते जी। मैं आप ला डर्रात रहेंव। अच्छा, चल कोई बात नहीं है, हमर मन के शादी के साथ ना तोरो शादी ला कर देबो। ठीक। ठीक है ना? हाँ। हाँ। बेटा। हाँ पुजारी जी। जब एक दूसरा जीवन साथी चुन ले हो ना, तो जयमाला एक दूसरे के गम डाल दो बेटा। ठीक है पुजारी जी। भैया। हाँ भैया। अब तो सब एके परिवार बन गेन। अच्छा। ऐसे भी मोर पास बहुत जमीन जायदाद धन दौलत हे। हाँ, हाँ। तो इही कहत रहे हूँ। बताओ। एके परिवार बन के मोर घर में रहितेन कहत रहे हूँ भैया। अरे बहुत सुंदर की बात। अरे फिर आज सब परिवार तो आपे घर में आहन। अरे हमरो मन के छोटे मोटे सब घर द्वार ला देख लेते हो तो हमन ला बड़े खुशी लगती है भाई। ओकर बाद सब परिवार अपन अपन जीवन यापन अपन परिवार से ही सब करते हैं। ठीक है भैया, जैसन तोर विचार है वो सब मंजूर है। ले चलो अपन अपन घर चलते हैं। चलो भाई। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा नाती नतरा हो तो निमंत्रण देवा हो। बाल गोपाल आवन देवा हो, फिर हम छन्नू मन्नू नाचा ही लगाइबा। ठीक बा। हो। हमारा प्यार।